ਸ਼ੋਅ ਜਿੰਨਾ ਮੈਂ ਕੀ ਹਾਲ ਹੈ, ਮੈਂ ਹੈਗਾ ਮੁਕੇਸ਼ ਹੋਰਾ। ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਵੀ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਟਾਈਮ ਟੀਵੀ ਹਮੇਸ਼ਾ ਉਪਰਾਲੇ ਕਰਦੇ ਰਹਿੰਦੇ ਅਸੀਂ ਵੀ ਤੁਸੀਂ ਜਿੱਦਾਂ ਕਿ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਚੱਲਦਾ ਪਿਆ ਕਰੋਨਾ ਦਾ ਟਾਈਮ ਚੱਲ ਰਿਹਾ, ਸਾਰੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਘਰ ਰਹਿਣ ਦੀਆਂ ਹਦਾਇਤਾਂ ਦਿੱਤੀਆਂ ਜਾ ਰਹੀਆਂ ਨੇ, ਤੇ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਘਰੇ ਬਹਿ ਕੇ ਕਿਤੇ ਬੋਰ ਨਾ ਹੋ ਜਾਓ, ਇਸੇ ਕਰਕੇ ਹੀ ਨਵੇਂ ਨੇ ਉਪਰਾਲੇ ਕਰੀਏ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਘਰ ਤੇ ਬਹਿ ਕੇ ਐਂਟਰਟੇਨ ਕੀਤਾ ਜਾਵੇ। ਤੇ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਜੇਕਰ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਸਾਰੀਆਂ ਬੰਦਿਸ਼ਾਂ ਹੈਗੀਆਂ ਤੇ ਕਲਾਕਾਰਾਂ ਲਈ ਵੀ ਇਹ ਬੰਦਿਸ਼ਾਂ ਨਾਲ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਸਾਰਿਆਂ ਲਈ ਬਰਾਬਰ ਰੂਲ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਇਸੇ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਇਹ ਵਾਲਾ ਸ਼ੋਅ ਆਪਣੀ ਪਲੇਸ ਤੋਂ ਹੀ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤੇ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿਸੇ ਵੀ ਮਾਣ ਮੱਤੀ ਸ਼ਖਸੀਅਤ ਨੂੰ, ਸੈਲੀਬ੍ਰਿਟੀ ਨੂੰ ਇਸ ਸ਼ੋਅ ਦੇ ਵਿੱਚ ਲਿਆਂਦਾ ਜਾਵੇ, ਤਾਂ ਜੋ ਹਰ ਬੰਦਾ ਜਾਣਨਾ ਚਾਹੁੰਦਾ ਕਿ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਉਹ ਫੈਨ ਨੇ ਉਹ ਇਸ ਵੇਲੇ ਕੀ ਕਰ ਰਹੇ ਨੇ, ਲੋਕਡਾਊਨ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਜਿਹੜੀ ਉਹ ਕਿੱਦਾਂ ਬਤੀਤ ਹੋ ਰਹੀ ਹੈ। ਤੇ ਇਹ ਇੰਟਰਵਿਊ ਦਾ ਜਿਹੜਾ ਸਿਲਸਿਲਾ ਆਇਆ ਅਸੀਂ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਹੈ ਆਪਣੀ ਆਪਣੀ ਜਗ੍ਹਾ ਤੋਂ ਹੀ, ਤੋਂ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਟਾਈਮ ਟੀਵੀ ਹਮੇਸ਼ਾ ਨਵੇਂ ਨਵੇਂ ਉਪਰਾਲੇ ਕਰਦੇ ਰਹੀਦਾ ਜੀ। ਤੇ ਇਸ ਸ਼ੋਅ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਕਾਫੀ ਕਲਾਕਾਰਾਂ ਨਾਲ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲਾ ਚੁੱਕੇ ਹਾਂ, ਅੱਜ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨਾਲ ਅਸੀਂ ਮਿਲ ਰਹੇ ਹਾਂ ਮੇਰੇ ਲਈ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਇੰਟਰਵਿਊ ਆ, ਕਿਉਂਕਿ ਐਸੀ ਸ਼ਖਸੀਅਤ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਨੀ ਆਪਣੇ ਆਪ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਬਹੁਤ ਮਾਣ ਵਾਲੀ ਗੱਲ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਤੇ ਅਸੀਂ ਸਾਰੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਦੀਦੀ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ, ਸਾਰੀ ਇੰਡਸਟਰੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਦੀਦੀ ਕਹਿੰਦੇ ਆ, ਤੇ ਵਾਕਈ ਜਦੋਂ ਵੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮਿਲੀਦਾ ਤੇ ਐਂ ਲੱਗਦਾ ਕਿਸੇ ਜਿਹੜਾ ਕਹੀਦਾ ਨਾ ਵੀ ਸਾਕਸ਼ਾਤ ਪਰਮਾਤਮਾ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਜਿਹੜੇ ਉਹ ਹੋ ਜਾਣੇ। ਸੋ ਇੰਨਾ ਲੰਬੀ ਜਿਹੜੀ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜਰਨੀ ਆ ਤੇ ਇੰਨੇ ਇੰਨੇ ਸੁਪਰ ਹਿੱਟ ਗਾਣੇ ਦੇਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਵੀ ਜਦੋਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮਿਲੀਦਾ ਤੇ ਹਮੇਸ਼ਾ ਵੱਡੀਆਂ ਸਿਸਟਰਸ ਵਾਂਗੂ ਮਿਲਦੇ ਨੇ, ਤੇ ਕਦੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਾ ਹੀ ਨਹੀਂ ਵੀ ਇੰਨਾ ਵੱਡਾ ਕਲਾਕਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਨਿੱਕਾ ਜਿਹਾ ਮਾਣ ਜਾਂ ਨਿੱਕਾ ਜਿਹਾ ਕਿਤੇ ਹੁੰਦਾ ਨਾ ਜਿਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਈਗੋ, ਉਹ ਕਣ ਤੱਕ ਨਹੀਂ ਹੈਗਾ। ਸੋ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਜਦੋਂ ਮਿਲਦੀਆਂ ਨੇ ਤਾਂ ਬਾਕੀ ਆਪਣੇ ਆਪ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਆਸ਼ੀਰਵਾਦ ਵਾਂਗੂ ਇਹ ਬੰਦਾ ਗ੍ਰਹਿਣ ਕਰਦਾ। ਸੋ ਜੀ ਬਹੁਤ ਐਕਸਾਈਟਿਡ ਆ, ਦਿਲ ਦੀ ਧੜਕਣ ਅੱਜ ਤੱਕ ਤੱਕ ਕਰਦੀ ਆਪਣੇ ਘਰੇ ਬੈਠਾ, ਪਰ ਮੈਂ ਅੱਜ ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਮਤਲਬ ਕਿ ਲਗਾਤਾਰ ਮੈਂ ਬੈਠਾ, ਮੈਂ ਦੀਦੀ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਨੀ ਟਾਈਮ ਹੀ ਨਹੀਂ ਨਿਕਲਦਾ ਪਿਆ। ਸੋ ਫਾਈਨਲੀ ਅਸੀਂ ਅੱਜ ਗੱਲਬਾਤ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਜੀ ਡਾਕਟਰ ਜਸਪਿੰਦਰ ਨਰੂਲਾ ਜੀ ਨਾਲ, ਜਿਹਨਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਦੀਦੀ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ। ਦੀਦੀ ਪੈਰੀ ਪਹਿਣਾ ਜੀ, ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਮੁਕੇਸ਼, ਕੀ ਹਾਲ ਹੈ? ਦੀਦੀ ਇਹੀ ਸ਼ੋਅ ਦਾ ਨਾਮ ਹੈ। ਬਹੁਤ ਵਧੀਆ, ਬੜਾ ਸੁਣ ਕੇ ਹੀ ਬੜਾ ਅੱਛਾ ਲੱਗਿਆ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਪਹਿਲੇ ਪਹਿਲੇ ਪਹਿਲੀ ਸੱਟੇ ਮਿਲਦੇ ਨਾਲ ਹੀ ਕਹੋ ਕੀ ਹਾਲ ਹੈ, ਕੀ ਹਾਲ ਹੈ, ਸ਼ੋਅ ਦਾ ਨਾਮ ਵੀ ਕਮਾਲ ਹੀ ਹੋ ਗਿਆ ਜੀ। ਹੋਰ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਚ? ਦੀਦੀ ਜੀ ਚੈਨਲ ਵੀ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਹੀ ਜੇ, ਬਿਲਕੁਲ ਐਪਰੋਪ੍ਰੀਏਟ, ਐਬਸੋਲੂਟਲੀ ਕਮਾਲ, ਬਹੁਤ ਅੱਛਾ, ਬਹੁਤ ਹੀ ਖੂਬਸੂਰਤ। ਜਿਸ ਵੇਲੇ ਮੈਨੂੰ ਕਿਹਾ ਪ੍ਰਮੋਦ ਜੀ ਨੇ ਕਿ ਇਸ ਦਾ ਇੰਟਰਵਿਊ ਹੈਗਾ ਹੈ ਔਰ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਚੈਨਲ ਤੇ ਨਾਲ ਤੁਹਾਡਾ ਨਾਂ ਲਿਆ ਔਰ ਫਿਰ ਦੱਸਿਆ ਕਿ ਸ਼ੋਅ ਦਾ ਨਾਂ ਕੀ ਹਾਲ ਹੈ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਵਾਹ, ਸਾਰਾ ਹੀ ਆਪਣੇ ਆਪ ਵਿੱਚ ਮੁਕੰਮਲ ਹੀ ਹੋ ਗਿਆ ਹੈ। ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਵੀ ਹੈ ਉਸਦੀ ਔਰ ਰਹਿਮਤ ਹੈ। ਹੋਰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਦੀ ਆਸ਼ੀਰਵਾਦ ਜੀ ਤੁਹਾਡਾ, ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ ਦੀਦੀ ਲੋਕਡਾਊਨ ਕਿੱਦਾਂ ਬਤੀਤ ਹੋ ਰਿਹਾ, ਤੁਸੀਂ ਇੰਨੇ ਬਿਜ਼ੀ ਰਹਿੰਦੇ ਹੋ ਹਮੇਸ਼ਾ ਤੇ ਹੁਣ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਟਾਈਮ ਦੇਣਾ, ਘਰ ਰਹਿਣਾ, ਕਿੱਦਾਂ ਦਾ ਟਾਈਮ? ਸ਼ੁਕਰ ਹੈ, ਸ਼ੁਕਰ ਹੈ, ਸ਼ੁਕਰ ਹੈ, ਉਹਦੀ ਬੜੀ ਕਿਰਪਾ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਲੋਕ ਸਾਰੇ ਉਹਦੀ ਕਹਿੰਦੇ ਨਾ ਛਤਰ ਛਾਇਆ ਵਿੱਚ ਸਾਰੇ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ, ਮਤਲਬ ਉਹਨੇ ਸਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਕੁਆਰੰਟੀਨ ਕੀਤਾ ਹੋਇਆ, ਉਹਨੇ ਕੀਤਾ ਹੋਇਆ ਜੀ, ਉਹਨੇ ਕੀਤਾ, ਰਾਈਟ ਹੈ ਜੀ, ਬਿਲਕੁਲ ਰਾਈਟ ਹੈ, ਉਹਨੇ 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 ਆਪਣੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਦੇ ਨਾਲ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨਾ ਆਪਣੇ ਗੋਦ ਚ ਸਮਾ ਲਿਆ ਸਾਰਿਆਂ ਔਰ ਸਭ ਤੇ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਿਹਾ ਔਰ ਬਸ ਸਮੇਂ ਜਿਹੜਾ ਹੈ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਚੱਲਿਆ ਕਿ ਇਹ 4 ਮਹੀਨੇ 5 ਮਹੀਨੇ ਜਿੱਦਾਂ ਮਾਰਚ ਤੋਂ ਅਸੀਂ ਲੋਕ ਹਾਂਜੀ ਔਰ ਉਹਨੇ ਬਸ ਬਿਜ਼ੀ ਰੱਖਿਆ। ਦੇਖੋ ਜਿੱਦਾਂ ਵੀ ਹੈ ਮੁਸ਼ਕਿਲਾਂ ਤਾਂ ਹੈ, ਥੋੜੀ ਸੰਕਟ ਦੀ ਘੜੀ ਆਈ, ਲੇਕਿਨ ਉਸਦੇ ਬਾਵਜੂਦ ਵੀ ਉਹਨੇ ਨਾ ਰੋਟੀ ਦਾ ਕੋਈ ਸਾਨੂੰ ਕਮੀ ਰੱਖੀ ਹੈ ਨਾ, ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਉਹਨੇ ਕੋਈ ਕਮੀ ਨਹੀਂ ਕੀਤੀ, ਉਹਨੇ ਆਪਣੀ ਪੂਰੀ ਪੂਰੀ ਰਹਿਮਤ ਉਹਨੇ ਸਾਡੇ ਤੇ ਵਰਸਾਈ ਹੋਈ ਹੈ, ਮੈਂ ਬੜਾ ਸ਼ੁਕਰੀਆ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਬਸ ਜੀ। ਦੀਦੀ ਦੀਦੀ ਥੋੜੇ ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਦੀ ਗੱਲ ਹੈ, ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਬੜਾ ਯਾਦ ਕੀਤਾ ਇੱਕ ਦਿਨ, ਉਹ ਗੱਲ ਏਦਾਂ ਹੋਈ ਕਿ ਕਿਸੇ ਨੇ ਮੈਨੂੰ ਪੁੱਛਿਆ ਵੀ ਇਹ ਮਿਊਜ਼ਿਕ ਦੀ ਜਿਹੜੀ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਆ ਉਹ ਕਿੱਥੇ ਹੈਗੀ, ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡੀ ਫੋਟੋ ਦਿਖਾਤੀ। ਅਰੇ ਬਾਪ ਦੀਦੀ ਸੱਚੀ ਗੱਲ ਆ, ਕੁਛ ਵੀ ਨਹੀਂ, ਇੰਨਾ ਇੰਨਾ ਐਕਸਪੀਰੀਅੰਸ, ਇੰਨਾ ਮਿਊਜ਼ਿਕ ਬਾਰੇ ਪਤਾ, ਇੰਨੀ ਨੌਲੇਜ, ਇੰਨੀ ਹੰਬਲਨੈਸ, ਦੋਵੇਂ ਚੀਜ਼ਾਂ ਦੀਦੀ ਇਕੱਠੀਆਂ ਹੋਣੀਆਂ ਬਹੁਤ ਔਖੀਆਂ ਨੇ। ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਵੀ ਜਾਂ ਟੈਲੈਂਟ ਆਉਂਦਾ ਤੇ ਨਾਲ ਗਰੂਰ ਵੀ ਆਉਂਦਾ, ਤੇ ਪਰ ਤੁਹਾਡੇ ਜਦੋਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲੀਦਾ ਇੰਨੀ ਸ਼ਾਂਤੀ ਮਿਲਦੀ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲ ਕੇ, ਅਸੀਂ ਬੰਬੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਰੈਸਟੋਰੈਂਟ ਆਉਂਦੇ ਸੀਗੇ ਇੰਨਾ ਸਕੂਨ, ਕਈ ਵਾਰੀ ਤੇ
कई बार तो दीदी दो चीजा वध खा लेनी भी दीदी नु आई लैन दो। सो नाइस मुकेश, ये तुहाडा सारिआं दा प्यार है। बाकी जिहड़ी गल तुसीं कीती गुरूर दी, तां गुरूर तां कहिंदे बड़ो बड़ो हंकारिया नानक गर्भ गले। सो हंकारिया नूं तां कदी जगह ही नहीं मिली, उन्हां नूं जी स्थान नहीं मिलिया। वड्डे वड्डे कहिंदे राम गए रावण गए जाकोब वो परवार, ते यानी जद वड्डे वड्डे चले गए ते असी असी की हैगे आ? असी तां कोई खेत दी मूली नहीं, असी तां बहुत ही छोटे जे एक कण दे बराबर भी नहीं हैगे असी लोग इन्ना। सो दीदी किस ऐसे मार किस गल दा मान ते किस गल दा गुरूर? ये ओदी बख्शिश है, रहमत है, उन्ने सानू बख्शे है। जेड़ा जो कुछ भी उन्हें दिता है, जो नॉलेज, जो समय, जो उन्हें जी करवाया है, ये सब ओदी रजा सी। ये उन्हें वाह जो देना सी उन्हें दिता है, और ओदी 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 बस हर वेले उसी दा धन्यवाद करीदा, होर कुछ नहीं। दीदी मैनू क्योंकि जिदा के लोगों को बड़ा इस गल का भावे ना पता हो, तुम्हें शौक डांस का सीगा हाँ जी बिल्कुल, ते बहुत शौक म्यूजिक सी, हुण भी जेड़ा। बड़ा हाँ शौक जी है। हुण भी मैं अच्छा जुम्बा क्लास वास्ते जानी हाँ। मैं अरे हुण वाह दीदी भी वाह जद तक ये बंद नहीं सी होया, लॉकडाउन नहीं सी होया, जी तद तक जी मैं जिम जिम जेड़ा हैगा वो 3 दिन हफ्ते विच योगा, ते 3 दिन जुम्बा, ते ओदे अलावा कुछ होर चीजा भी जड़िया एक्सरसाइज वास्ते करी दिया ने, वो मैं कर रही सी। और सब तो वधिया चीज जड़ी हुई है वो मैं बड़े सालों तो सोचती सी कि मैं मेडिटेशन शुरू करनी है, ओ हाँ क्योंकि जी हाँ जी तुसी मेडिटेशन कहंदे नहीं सी सीगे। हो पाती। हाँ जी, मैं मेडिटेशन जेडे टाइम ते करना चाहती सी, जिस टाइम मैं जी उठना चाहती सी, वो लॉकडाउन दे पीरियड विच मैनू ओदा बस हुक्म हो गया और वाह उन्हें यह चीज शुरू कराती। सो ओदे विच मैं मुकेश सारिया वास्ते दुआ कर मतलब अरदास कर दें हमेशा। ओ शांति अरदास करदी हां, शांति वाह मंगनी हां, सारे वास्ते सेहत मंगनी हां, और परमात्मा करे कि सारे पासे जड़ा है वो जल्दी जल्दी जड़ा है सानू अपने अपने घर सुखी बसन सारे। बस दीदी मैनू ना किस्सा थोड़ा हमेशा याद आउंदा आ, जदों बचपन सीगा जिदा थोड़े पापा सारे उन्होंने जानते हैं, बहुत रिस्पेक्ट है उन्होंने दी म्यूजिक इंडस्ट्री दे विच, जी थोड़े मामा है ना जी लाहौर तो सीगे है ना, ते तो हाँ मैनू जी याद है भी तुसी एक बारी क्योंकि उन्होंने पता नहीं सीगा भी तुसी इन्ना अच्छा गाते हो, ते कोठे दे उत्ते बैठे छत दे उत्ते उन्होंने रेडियो लाया सीगा, मेहंदी हसन साहब का गाना चलता पाया सीगा, ते जी तुसी उत्ते जी वाह कीता तो उन्हें समझा खरे में वाल जी खिंचा गया हाँ था। हाँ जी बिल्कुल बहुत इंटरेस्टिंग बिल्कुल किस्सा दीदी, बिल्कुल प्लीज दसोगे जरूर मैं कहना सपना शेयर होना हाँ चाहिए। हाँ जी हाँ जी हाँ जी ओ मम्मा पाकिस्तान रेडियो, क्योंकि पाकिस्तान तो आए सिगे ना, मतलब उस जी वेले तो खैर जी पाकिस्तान नहीं सी बनिया, बट उस साइड ते रहंदे सन, लाहौर तो जी सिगे। फादर साहब जेड़े शावर दे ने, ते मेरी मदर नू बहुत ज्यादा सी, ओ नूरजहां जी नू बहुत सुनदे सी, मेहंदी साहब नू वाह सुनदे सी, मेहंदी साहब क्योंकि जी आप गाउंदे सी ते शुरू तो अच्छे गाण वालिया नू ही सुनदे सी, हाँ आशा जी जी नू बहुत सुनदे सी, बहुत पसंद करदे वाह सी। सो एक दिन इस तरह ही रेडियो लग्या सी, ते रेडियो जड़ा सी ना ओदी फ्रीक्वेंसी, ओनू रेडियो नू हिलाना पैंदा सीगा ताकि जी ओदी जड़ी है ना मतलब जिथे ओदी सही आवाज आवे, यू नो, हाँ बड़ी जी नहीं तां बड़ी विच डिस्टर्बेंस बड़ी हुंदी सी, डिस्टॉर्शन हुंदी सी बहुत ज्यादा। जी ते मम्मी ने लगाया होया, ओ छत दे उत्ते रख्या हुंदा सी, मतलब थोड़ा ऊपर ते अच्छा रख्या हुंदा सी, जी ते वेड़ा बड़ा वड्डा वेड़ा सीगा, तुहानू पता दिल्ली दे घर बहुत वड्डे वड्डे ने। जी सो मैं आई थिंक छुट्टियां चल रही सी साडियां गर्मी दियां ना, ते स्कूल स्कूल दिया दियां जी छुट्टियां सी, ते संडे दा दिन होना, ते मम्मी ने मेरे, हाँ क्योंकि संडे इस करके सी, मंडे मैनू पता है कि दूरदर्शन संडे नू छुट्टी हुंदी है, ते मंडे नू डैडी ने जाना सी, ते मैं मंडे गई जाना सी सीगा डैडी दे नाल। सो जी संडे दा ही दिन सी, ते मम्मी ने कंघी वोंदे वोंदे, मैं एकदम आहा कीता, ते मम्मी कहंदे की होया वाल खिच गए? मैं क्या, नहीं तुसी सुनिया नहीं, खान साहब ने कैसी हरकत ली है? आहा वो क्या मेरी बात मम्मी था, मतलब वो था मतलब कहंदे ना जिदा स्टन हो करंट गया बजिया ना। उन्हां नू, कि इन्हें गल किदा कही कि भी खान साहब नू सुनिया तुसी, क्या गल कही है, क्या हरकत ली है? खे मेरी मम्मी
ਨਾਲ ਹੀ ਮੇਰੇ ਫਾਦਰ ਸਾਹਿਬ ਕੋਲ ਗਏ ਔਰ ਮੈਨੂੰ ਆਵਾਜ਼ ਮਾਰੀ ਮੇਰੇ ਫਾਦਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਬੇਟਾ ਇੱਕ ਮਿੰਟ ਇੱਥੇ ਆਓ ਕਮਰੇ 'ਚ ਆਓ ਤੇ ਮੈਂ ਕਮਰੇ 'ਚ ਗਈ ਤੇ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਉਹ ਕੁਝ ਕੰਪੋਜ਼ ਕਰ ਰਹੇ ਸੀ ਬੈਠੇ ਤੇ ਕਹਿੰਦੇ ਬੇਟਾ ਤੈਨੂੰ ਗਾਣਾ ਆਉਂਦਾ ਤੇ ਤਦ ਤੱਕ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਸੀ ਕਿ ਮੈਨੂੰ ਡਾਂਸ ਦਾ ਬੜਾ ਸ਼ੌਕ ਹੈ ਮੈਂ ਆਪਣੇ ਸ਼ੌਕ ਹੈ ਹਾਂ ਫੈਮਿਲੀ ਫੰਕਸ਼ਨ ਵਿੱਚ ਬਸ ਉਹ ਮੰਮੀ ਕੋਲ ਕਹਿਣਾ ਮੰਮੀ ਮੈਨੂੰ ਲੂੰਗੀ ਬਣਵਾ ਕੇ ਦਿਓ ਮੈਨੂੰ ਗਰਾਰਾ ਬਣਵਾ ਕੇ ਦਿਓ ਇਸ ਫੰਕਸ਼ਨ ਤੇ ਇਹ ਪਾਉਣਾ ਹੈ ਸ਼ੌਕੀਨ ਬਹੁਤ ਸੀਗੀ ਜੀ ਸ਼ੁਰੂ ਦੀ ਬਚਪਨ ਦੀ ਮੈਨੂੰ ਸਲਵਾਰ ਕਮੀਜ਼ ਗੋਟੇ ਵਾਲਾ ਯੂ ਨੋ ਜਿੱਦਾਂ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵਾਹ ਕੁੜੀਆਂ ਨੂੰ ਵਾਹ ਸ਼ੌਕ ਜੀ ਹੁੰਦਾ ਹੁੰਦਾ ਤੇ ਹਾਂਜੀ ਤੇ ਉਹ ਫਿਰ ਬਣਵਾ ਕੇ ਮੰਮੀ ਨੇ ਦੇਣਾ ਤੇ ਮੈਂ ਫਿਰ ਵਿਆਹ ਸ਼ਾਦੀਆਂ ਜਿਹੜੀ ਫੈਮਿਲੀ ਦੇ ਫੰਕਸ਼ਨ ਹੋਣੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਫਿਰ ਮੈਂ ਜਿਹੜੇ ਜਿਹੜੇ ਗਾਣੇ ਪਸੰਦ ਸੀਗੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਉਹਨਾਂ ਤੇ ਮੈਂ ਦੇ ਡਾਂਸ ਹੋਣ ਕਰਨਾ ਜੀ ਹਾਂ ਬਸ ਠੀਕ ਹੈ ਬੱਚੇ ਜਿਹੜੇ ਕਰਦੇ ਨੇ ਇੱਦਾਂ ਕਰਦੇ ਨੇ ਠੀਕ ਹੈ ਹਾਂਜੀ ਫੈਮਿਲੀ 'ਚ ਇੱਦਾਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਸੀਗਾ ਕਿ ਬਈ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਡਾਂਸ ਸਿਖਾਉਣਗੇ ਜਾਂ ਕੁਛ ਇੱਦਾਂ ਨਹੀਂ ਜੀ ਸੀ ਉਹ ਜਿੱਦਾਂ ਹੀ ਗਾਣਾ ਮੈਂ ਸੁਣਾਇਆ ਕਹਿੰਦੇ ਕਿਹੜਾ ਗਾਣਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਉਹ ਚੰਚਲ ਮਾਮਾ ਜੀ ਦਾ ਗਾਣਾ ਬੌਬੀ ਫਿਲਮ ਦਾ ਆਇਆ ਨਾ ਬੌਬੀ ਫਿਲਮ ਦਾ ਬੇਸ਼ੱਕ ਹਾਂਜੀ ਮੰਦਿਰ ਮਸਜਿਦ ਢਾਦੇ ਮੰਦਿਰ ਢਾ ਦੋ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂਜੀ ਸੁਣਾਓ ਸੁਣਾਓ ਮੈਂ ਕਿਹਾ ਬਸ ਮੈਂ ਸੁਣਾਇਆ ਮੈਂ ਜਿੱਦਾਂ ਹੀ ਹੇਕ ਲਾਈ ਮੁਕੇਸ਼ ਮੇਰੇ ਫਾਦਰ ਸਾਹਿਬ ਇਦਾਂ ਮੈਨੂੰ ਪਿਆਰ ਕੀਤਾ ਮੇਰੇ ਮਦਰ ਵੱਲ ਵੇਖਿਆ ਕਹਿੰਦੇ ਮੋਣੀ ਸਾਡੇ ਘਰ ਮੈਂ ਅਰਦਾਸ ਕਰਦਾ ਹੁੰਦਾ ਸੀ ਮਾਤਾ ਨੂੰ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਸਰਸਵਤੀ ਖੁਦ ਆ ਗਈ ਹੈ ਸਰਸਵਤੀ ਆ ਗਏ ਨੇ ਇਹ ਬੇਟਾ ਐਗਜ਼ੈਕਟ ਵਰਡ ਸੀਗੇ ਐਗਜ਼ੈਕਟ ਔਰ ਮੈਂ ਸੁਣ ਰਹੀ ਹਾਂ ਲੇਕਿਨ ਮੈਨੂੰ ਉਹਦਾ ਇਹ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕਿ ਡੈਡੀ ਕੀ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਮੀਨਿੰਗ ਨਹੀਂ ਉਸ ਪਤਾ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਂ ਦੇਖ ਰਹੀ ਹਾਂ ਦੋਨਾਂ ਨੂੰ ਹਾਂ ਮੈਨੂੰ ਇਹ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕਿ ਇਹਦੀ ਡੈਪਥ ਕੀ ਹੈ ਇਸ ਗੱਲ ਦੀ ਡੈਪਥ ਯਾ ਕੀ ਹੈ ਕੀ ਕੀ ਕਹਿ ਰਹੇ ਡੈਪਥ ਨੇ ਹੈ ਬਸ ਮੈਂ ਇੰਨਾ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਕਿ ਮੇਰੇ ਫਾਦਰ ਸਾਹਿਬ ਦੇ ਇਹ ਅਲਫਾਜ਼ ਸੀਗੇ ਕਿ ਸਾਡੇ ਵਾਹ ਘਰ ਸਰਸਵਤੀ ਖੁਦ ਆਈ ਹੈ ਕੀ ਬਾਤ ਹੈ ਔਰ ਦੂਜਾ ਗਾਣਾ ਮੈਨੂੰ ਪੁੱਛਿਆ ਤੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਰਫੀ ਸਾਹਿਬ ਦਾ ਤੁਮ ਜੋ ਮਿਲ ਗਏ ਹੋ ਤੋ ਇਹ ਲੱਗਤਾ ਹੈ ਕਿ ਇਹ ਜਹਾਂ ਮਿਲ ਗਿਆ ਕਿਆ ਬਾਤ ਹੈ ਕਿਆ ਬਾਤ ਹੈ ਐਂਡ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਮਤਲਬ ਜੋ ਮਤਲਬ ਇਟਸ ਅ ਵੈਰੀ ਕੰਪਲਿਕੇਟਿਡ ਗਾਣਾ ਹੈਗਾ ਬਹੁਤ ਕੰਪਲਿਕੇਟਿਡ ਗਾਣਾ ਹਾਂਜੀ ਇਟਸ ਅ ਵੈਰੀ ਡਿਫਿਕਲਟ ਸੌਂਗ ਬੜਾ ਕੰਪਲਿਕੇਟਿਡ ਗਾਣਾ ਕੰਪਲਿਕੇਟਿਡ 뮤직 ਮਦਨ ਮੋਹਨ ਸਾਹਿਬ ਦਾ ਤੇ ਹਸਤੇ ਜ਼ਖਮ ਫਿਲਮ ਦਾ ਤੇ ਉਹਨੂੰ ਗਾਉਣਾ ਇੱਕ ਬੱਚੇ ਵਾਸਤੇ ਆਸਾਨ ਗੱਲ ਨਹੀਂ ਬਹੁਤ ਸੀ ਹਾਂਜੀ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਲੇਕਿਨ ਗੱਲ ਉਹਦੇ ਬਹੁਤ ਵਿੱਚ ਵੱਡੀ ਗੱਲ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਟੈਕਨੀਕਲੀ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਸਨੂੰ ਗਾਇਆ ਗਿਆ ਹੈ ਔਰ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਮੀਂਡ ਔਰ ਜੋ ਠਹਿਰਾਵ ਉਹ ਸਭ ਮੈਂ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਗਾਇਆ ਤੇ ਮੇਰੇ ਡੈਡੀ ਦੇ ਅੱਖਾਂ ਵਿੱਚ ਅੱਥਰੂ ਸੀਗੇ ਡੈਡੀ ਮੇਰੇ ਵਾਹ ਮਤਲਬ ਅਲਫਾਜ਼ ਨਹੀਂ ਸੀ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਬਸ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਵਾਹ ਕਿ ਮੋਣੀ ਇਹ ਤੇਰੇ ਤੋਂ ਬਹੁਤ ਉੱਪਰ ਹੈ ਮੇਰੀ ਵਾਹ ਮਦਰ ਕੀ ਨੂੰ ਬਾਤ ਕਿਹਾ ਹੈ ਤੇਰੇ ਤੋਂ ਬਹੁਤ ਕੀ ਉੱਪਰ ਬਾਤ ਹੈ ਹੈ ਕੀ ਬਾਤ ਹੈ ਇਹ ਸਾਨੂੰ ਪਰਮਾਤਮਾ ਨੇ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਭੇਜੀ ਹੈ ਹੁਣ ਬਸ ਔਰ ਨੈਕਸਟ ਡੇ ਬਸ ਮੁਕੇਸ਼ ਮੈਂ ਲੈ ਗਏ ਨੈਸ਼ਨਲ ਸਾਨੂੰ ਟੀਵੀ ਤੇ ਹਾਂਜੀ ਗਾ ਰਹੀ ਸੀ ਗਾ ਰਹੇ ਸੀ ਗਿਆ ਦੀਦੀ ਨੈਸ਼ਨਲ ਔਖੇ ਟੀਵੀ ਦੀ ਤੇ ਗੱਲ ਗਾ ਕਰਦੇ ਰਹੀ ਹਾਂ ਸੀ ਔਖੇ ਦੀ ਗੱਲ ਜੀ ਕਰਦੇ ਹਾਂ ਦੀਦੀ ਮਤਲਬ ਕਿ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਹਾਂਜੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ 뮤직 ਦੀ ਹਾਂ ਲੱਗਦਾ ਵੀ ਉੱਚਾ ਗਾਉਣ ਵਾਲੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉੱਚਾ ਤੇ ਜਿਹਨੂੰ ਅਸੀਂ ਕਵਾਂਗੇ ਵੀ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਉਹਨੂੰ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਨਿਭਾਉਣਾ ਵੀ 1998 ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਗੀਤ ਐਸਾ ਤੁਹਾਡੀ ਝੋਲੀ 'ਚ ਆਇਆ ਜਿਹਨੂੰ ਤੁਸੀਂ ਨਿਭਾਇਆ ਉਹ ਇੰਨਾ ਕੁ ਵੱਡਾ ਹਿੱਟ ਸੀਗਾ ਗੀਤ ਇੰਨਾ ਕੁ ਵੱਡਾ ਪਿਆਰ ਤੋਂ ਹੋਣਾ ਹੀ ਥਾ ਤੇ ਮੈਨੂੰ ਇਹ ਲੱਗਦਾ ਵੀ ਉਹ ਜਿਹੜਾ ਮੈਨੂੰ ਕਿ 뮤직 ਦੀ ਬੜੀ ਨੌਲੇਜ ਹੈ ਨਹੀਂ ਪਰ ਉਹ ਚੌਥੇ ਕਾਲੇ ਤੱਕ ਜਾਂਦਾ ਨੀਅਰ ਅਬਾਊਟ ਇੰਨਾ ਉੱਚਾ ਗਾਣਾ ਉਹ ਡਿਸਾਈਡ ਬਿਲਕੁਲ ਹੀ ਕਰਨਾ ਕਿੱਡਾ ਔਖਾ ਬਿਲਕੁਲ ਸੀ ਦੀਦੀ ਵਾਹ ਬਈ ਵਾਹ ਮੁਕੇਸ਼ ਇਹਦੇ ਵਾਸਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ ਤਾਲੀ ਮਾਰਾਂਗੀ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਇੰਨਾ ਪਤਾ ਹੈ ਕਿ ਉਹ ਉੱਤੇ ਚੌਥੇ ਕਾਲੇ ਤੱਕ ਜਾਂਦਾ ਸੀ ਦੈਟਸ ਟਰੂ ਉੱਤੇ ਥੈਂਕ ਯੂ ਚੌਥੇ ਕਾਲੇ ਤੱਕ ਗਿਆ ਉਹ ਜੀ ਦੀਦੀ ਮੈਨੂੰ ਹਾਂਜੀ ਲੱਗਦਾ ਸੀ ਮੈਂ ਬਿਲਕੁਲ ਕੋਈ ਸਹੀ ਕਹਿ ਲਾਜਾ ਰਹੇ ਹੋ ਸੀਗਾ ਤੁਸੀਂ ਪਰ ਦੀਦੀ ਉਹ ਗਾਣਾ ਬਹੁਤ ਬਿਲਕੁਲ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਗੱਲ ਹੈ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਗੱਲ ਹੈ ਕਿੱਦਾਂ ਗਾਇਆ ਉਹ ਤੁਸੀਂ ਗਾਣਾ ਮੈਂ ਪਹਿਲੇ ਮਨਾ ਕਰ ਦਿੱਤਾ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿਹਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਇਹ ਅੱਛਾ ਗਾਣਾ ਇੰਨਾ ਉੱਚਾ ਆ ਕਿ ਜਿੰਨੀ ਤੁਸੀਂ ਪਾਵਰ ਮੰਗ ਰਹੇ ਹੋ ਉਹ ਹਾਂਜੀ ਗਾਣਾ ਨਾ ਆਵਾਜ਼ ਨਾ ਫਟ ਜਾਏ ਉੱਪਰ ਓਹੋ ਲੇਕਿਨ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨਾ ਜਿੱਦਾਂ ਦਾਣੇ ਦਾਣੇ ਪੇ ਲਿਖਾ ਹੈ ਖਾਣੇ ਵਾਲੇ ਕਾ ਖਾਣੇ ਨਾਮ ਵਾਲੇ ਵੈਸੇ ਕਾ ਨਾਮ ਗਾਣੇ ਗਾਣੇ ਪੇ ਲਿਖਾ ਹੈ ਲਿਖਾ ਹੈ ਗਾਣੇ ਗਾਣੇ ਵਾਲੇ ਕਾ ਕਾ ਨਾਮ ਨਾਮ ਕੀ ਬਾਤ ਹੈ ਦੀਦੀ ਸੋ ਮੈਂ ਤਿਆਰ ਤੋਂ ਹੋਣਾ ਹੀ ਥਾ ਜਿਸ ਵੇਲੇ ਸੁਣਿਆ ਤੇ ਉਹਦੀ ਰੇਂਜ ਬਹੁਤ ਹਾਈ ਸੀਗੀ ਤੇ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹੋ ਕਿਹਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਇਹ ਗਾਣਾ ਬਹੁਤ ਉੱਚਾ ਹੈਗਾ ਔਰ ਇਹ ਜੀ ਆਵਾਜ਼ ਫਟ ਜਾਏਗੀ ਬਿਲਕੁਲ ਤੇ ਜਤਿਨ ਲਲਿਤ ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਕਿ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸੁਣ ਚੁੱਕੇ ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਬਹੁਤ ਤੁਹਾਡੀ ਵੌਇਸ ਬੜੀ ਪਾਵਰਫੁਲ ਥਰੋ ਹੈਗਾ ਔਰ ਤੁਸੀਂ ਇਹ ਗਾ ਲੋਗੇ ਜੀ ਸੋ ਮੈਂ ਕਿਹਾ ਅੱਛਾ ਠੀਕ ਹੈ ਮੈਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੀ ਹਾਂ ਲੇਕਿਨ ਇੱਕ ਗੱਲ ਦਾ ਖਿਆਲ ਰੱਖਣਾ ਕਿ ਮੈਂ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਟੇਕ ਨਹੀਂ ਦੇਵਾਂਗੀ ਬਿਕਾਜ਼ ਮੈਂ ਆਪਣੇ ਵੋਕਲਸ ਦੇ ਉੱਤੇ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਸਟ੍ਰੇਨ ਨਹੀਂ ਹਾਂਜੀ ਚਾਹੁੰਦੀ ਬਿਲਕੁਲ ਤੇ ਉਹ ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਨਹੀਂ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਤੇ ਫਿਰ ਅਜੇ ਦੇਵਗਨ ਵਗੈਰਾ ਸਾਰੇ ਸੀਗੇ
ਸੋ ਉਹਨਾਂ जी ਨੇ ਆਈਡੀਆ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸੀਗਾ ਕਿ ਦੋਨਾਂ ਨੂੰ ਖੜਾ ਕਰ ਦਿੱਤਾ ਮਾਈਕ ਦੇ ਕੇ, हाँ ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਮਾਈਕ ਤੇ ਅਸੀਂ ਖੜੇ ਹੋ ਗਏ, ਰੈਮੋ ਜੀ ਔਰ ਮੈਂ। ਸੋ जी ਰੈਮੋ ਫਰਨੈਂਡਸ ਔਰ ਮੇਰਾ ਇਕੱਠਿਆਂ जी ਦਾ ਅਸੀਂ ਜੁਗਲਬੰਦੀ ਅਸੀਂ ਕੀਤੀ ਇਕੱਠੇ। ਸੋ ਵਾਹ ਉਹਦਾ ਜੋ ਮਜ਼ਾ ਆਇਆ, ਜੋ ਲੁਤਫ ਆਇਆ, ਉਹ ਸਭ ਨੇ ਇੰਜੋਏ ਕੀਤਾ। ਐਂਡ ਆਈ ਥਿੰਕ ਉਸੇ ਦਾ ਮਤਲਬ ਪਰਿਣਾਮ ਹੈ ਕਿ ਗਾਣਾ ਬਹੁਤ ਜ਼ਬਰਦਸਤ ਹਿੱਟ ਹੋਇਆ। हाँ जी और कमाल दी गल है कि दूजी टेक नहीं देनी पई। सो इट वाह, वाज जस्ट अ वन टेक ओके। क्या बात है दीदी, क्या बात है, क्या बात जबकि दीदी। मैं एक वैसे दो ते जगह ते जी मैं चाहती सी कि दोबारा जी करा, क्योंकि मैनू इन्ना पता है कि पहली गो विच अच्छा आंदा है और जो होर भी अच्छा आ सकता है, यू आ नो। सकता है। बट नेचुरली जेड़ा पहली बारी विच जो नेचुरली जो आमद आंदी है ना, जो हाँ परमात्मा दी जी बख्शिश हो जांदी, बस ओदा ते ओ ते लाजवाब है। उसदी ता तुलना नहीं कर सकते। फिर उस तो बाद की हो दीदी जांदा है, ओ जी गाना असी बनाने आ, फिर दोबारा जी जेड़ा हुंदा ना हाँ जी गाने आ, फिर बना के गाने है ना, ओ जो बना आंदा के है गाने हैं ना ओ ओ पहले जड़ी आ जांदी है ना, ओ चीज बनानी जी, नहीं पैंदी, ओ रब्बी कुछ रब्बी यानी। जी जी। दीदी वैसे तो मैंने पता कि बहुत उच्चा गाना है, ते जे मैं कहना भी क्योंकि ओनू तुसी मतलब कि मैं लगता गाना सीगा इथों जाके एक हाँ पीक ते जांदा सीगा है ना, वो वो मैंने राइट लैंग्वेज नहीं पता ओनू की कहंदे आ, पर गाना वो वो गाना वो गाना वैसे भी बैठ के भी नहीं गाया जाता, बिकॉज़ ओदे वास्ते जी डायफ्राम, क्योंकि मैं पेट तो गाउनी हाँ, बिल्कुल सो ओदे वास्ते पूरा खुला होना चाहिए है। फिर आजकल लॉकडाउन हैगा, ओदे करके उन्ना उच्चा रियाज नहीं उच्चा करीदा रियाज नहीं थोड़ा रहे। जा। हाँ हाँ थोड़ा जा, तो इस करके उन्हों मैनू आई एम श्योर तुसी सुनना चाहते हो, लेकिन नहीं दीदी, पर मैंने पता बहुत मैं टफ है वो, नहीं ऐसे वो हाँ जी, क्योंकि दीदी जिदा गाने की गल करा दे, अखियों से गोली मारे है ना, सोना सोना, हाँ बहुत सारे जी हिट गाने हाँ हैं थोड़े, जी बहुत सारे। पर जी दी थोड़े जी मुंह ना, मैं जिन्नी बारी भी कदे मैं कला ड्राइव करता हुआ ते सुकून लेना, थोड़े मुंह जे तुसी धार्मिक जिहियां चीजां, जिहड़े शब्द जिहड़े तुसी गाए होए आ उहनां नूं भी सुन हाँ के जी क्या दीदी क्या सुकून मिलदा। मैनूं लगदा भी जिवें वाकई एक किथों आवाज आई है, किथों मिली है परमात्मा ने, जिदा सारी देन फड़ा दी होवे जी सानू। ते दीदी मैं चाहना ओहदे चो ही चाहे दो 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 लैणा कुछ दीदी। किसी धार्मिक गीत चो तुसी सुनना नहीं चाहते हो जिदा कि? जेड़ा भी दीदी, जेड़ा भी थानू जो भी थानू हाँ मैं पसंद थानू है वैसे कोई सूफी सुना देनी है, जी। क्योंकि हाँ जी धार्मिक सूफी वास्ते फिर मैनू सिर जी भी कटना दीदी, पैना जी दीदी ते बिल्कुल दुपट्टा पाना पड़ेगा, ते जी मैं दीदी तुहानू जरूर कुछ ना कुछ सुना दिनी आ, हिस्ट्री सुनानी आ कोई। जी दीदी दो सारे हाय हाय तेरे बिना जिया जी जाए नो बिल्कुल तेरे बिना जिया जाए जलूं तेरे प्यार में, करूं इंतजार तेरा किसी से कहां जाए ना रे तेरे बिना वाह वाह वाह, क्या दीदी क्या बात है दीदी, क्या बात, क्या बात है दीदी। जाए मतलब कि लुई कंटे जिन्हों पंजाबी से सी कहने हैं ना दीदी, वो खड़ जाते हैं, ना। क्या बात है दीदी। एक जिदा जिदा म्यूजिक है ये सानू शांति दिंदा है, हरी स्ट्रेस खत्म हाँ जी करता है,
पर अजकल जी म्यूजिक सानू स्ट्रेसफुल कर रहा, क्योंकि पहले जी जिदा अपना ये म्यूजिक है जो सुनते हैं शांति मिलती है, अजकल बंदा शांत होया उतो गाना मार दांगे वड दांगे गुली कर दांगे, म्यूजिक किधर हाँ पासे जा जी रहा, हाँ की जी हो रहा है? देखो मुकेश, बहुत बदलाव आया है, हर चीज विच बदलाव आया है, साडे खान पीने जी विच बदलाव आया है, जी साडी ड्रेसिंग सेंस विच बदलाव आया है, जी साडे रहन सहन विच बदलाव आया है, साडी एजुकेशन विच बदलाव आया है, जी साडी सोच विच बदलाव आया है, हर चीज जी बदल गई है। बदल गई, उसी बदल गई। तरह जद जद सोच ही बदल जाए तो फिर सब कुछ ही हाँ बदल जी जाता है, बदल जाता सो है दे विच संगीत भी आ जाता है। जी। लेकिन दुख की गल है वे कि हुण लोकी गा सिर्फ डांस करना चाहते ने, दे बिल्कुल वांट लाउड बिल्कुल म्यूजिक। मैं इस तरह के कई लोगों के नाल जुड़ी हाँ जिहड़े साउंड पोल्यूशन ते दे आर ट्राइंग टू टेल बिल्कुल पीपल, उन्हां नूं अवेयर करा रहे ने, उन्हां नूं जी जागरूक करा रहे ने कि तुसी ये ज्यादा लाउड म्यूजिक ना सुनो, क्योंकि अगले वाले समय विच साडी पनीरी जड़ी है, साडी जनरेशन जड़ी है, वो बहरी पैदा होएगी, बहरी पैदा होगी। राइट है जी, ते बिल्कुल राइट है। उदा उना दा दिमाग, उना दा जड़ा जड़ा मेंटल उना दा स्टेट होएगी, वो बहुत डिस्टर्ब होएगी, बच्चे बहुत ज्यादा डिप्रेसिव होंगे, बहुत सारियां चीजा ने और बढ़िया बढ़िया सेंसिटिव इश्यूज ने जिन्हां नूं सानू हर एक नूं, जिस तरह ये अज कोविड नूं ले लो, जी कोरोना वायरस नाम दा ये जड़ा एक राक्षस, जी कहिंदे सी पुराने का कथावां सुनी दियां सी कि कोई राक्षस आया, ओनू मारन लई सारा पिंड इकट्ठा होया, जी जुगत लड़ाई किस तरह ओनू जी मारना है ना। ऐसी तरह ये बीमारियां जो आ रही ने, जो वायरसेस आ रहे ने, जिस तरह दियां भी ये चीजा आ रही ने, ए ओ यो राक्षस ने जेड़े जेड़े सानू लोगों नू खत्म करन वास्ते। हुन देखो हुन उस तरह दे राक्षस ते आणगे नहीं ना जेड़े पहले असी सुने ने, हाँ जी, हुन तक केमिकल राक्षस आणगे, केमिकल यू राक्षस। नो, क्या बात है, क्या बात है, सही गल है, बिल्कुल सही गल है दी जिंदगियां नू खराब कर रहे ने। ये जड़ी जी। टेक्नोलॉजी जिस तरह एडवांस होंदी जा रही है, और एक गल याद रखना, मेरी मदर को मैं सुनती होंगी सी छोटे होंदे है, मेरी मदर ना ऐसा कर दे, वैक्सिंग कराना, आईब्रोज जी कराना, जी बड़ी छोटी जी गल है, पार्लर जाना, वो कहते सी जी बेटी जो रब ने नेचुरल तुहानू दिता है ना, तुसी ओनू उस तरह रखो, वाह, क्या इहदे बात विच है, राइट है हस्तक्षेप ना करो, परमात्मा ने दिता है। हुण अज जी, बिल्कुल सही देखो कहा। लोकी अपने हिसाब नाल लिप्स करा रहे ने, अपने हिसाब नाल अपने आईब्रोज चुकवा लेंदे ने, जी अपने फेस दे उत्ते इंजेक्शन लगवा लगवा के फेस लिफ्ट करवा रहे ने सोहना दिखण वास्ते। मतलब बुढ़े बुढ़े बंदे, 75-80 साल दे बंदे जड़े ने, वो भी जा जाके ऑपरेशन करा रहे ने, अपने ऑपरेशन फेस करा नू देंगे खिंचवा के बंदर वाकण लगन, भावे उन्हां नू मतलब मतलब वो अपने आप नू वो समझ ही नहीं पा रहे कि वो की लग रहे ने, लेकिन वो अपने आप नू सही जवान गल है दिखाने, जी, मैनू समझ नहीं आंदी कि तुसी ग्रेसफुली क्यों नहीं क्यों नहीं एक्सेप्ट रहते, कर दे कि तुसी क्या हुण बात है उस एज हैगी, होर रिस्पेक्ट करनगे, तुसी ग्रेसफुली जड़ा है ओ इस नू एक्सेप्ट करो कि तुसी हुण ओल्ड हो गए हो, यू नो, जी। भावे दिल तो तुसी ओल्ड ना होवो, दिल तो ओल्ड होने की हाँ, लोड़ नहीं, दिल पर तो अपनी जवान लुक्स रहो तो चेंज ना करो, अपने लुक्स नू तो एज इट इज रखो, तुहानू की जी, लोड़ है, तुहानू बिल्कुल अपने फेस खिंचवा दिता कि तुहानू बोलिया नहीं जा रहा, तुहाडे कोल तुहाडा मुंह नहीं सही खुल गल है, रहा, तुहाडा एक्सप्रेशंस ही खत्म हो तुसी गए थे हस थोड़े नहीं सकते पए, यू नो, जी। आई कैन दीदी इमेजिन। और इन्ने सारे एक्टर्स ने देखो हाले भी इन्ने ग्रेसफुली बिल्कुल उन्होंने कुछ नहीं कराया, वो बिल्कुल उवें दे उवें ही अपने आप नू रिटायर कर रहे ने, या वो रिटायर्ड काम कर भी रहे कर रहे हैं ने, उस तरह काम भी कर रहे ने, की फर्क पैंदा है जे तुसी बुजुर्ग हो के भी देखो ना, तुसी फॉरेन दे जड़े इन्ने वड्डे वड्डे एक्टर्स ने, हाँ वो जी, क्लिंट ईस्टवुड सीगे, या यू हाँ नो जी होर जड़े भी वड्डे, शॉन कॉनरी या जड़े भी आए,
वो सारे इतनी उम्र उम्र वाले हो के गए ने, या मतलब इतने एजेड हो गए ने, उन्होंने लोगों के फेस से पता लगता है वो एजेड ने, बट लगता है स्टिल देयर ऑरा एंड देयर मतलब उन्होंने गलबात और उन्होंने पर्सनालिटी वो नहीं बदल रही, उवें दी उवें ही है, बरकरार है, सही गल है यू नो। दीदी। मैंने सो लगता है ऐसी इहदे च चीजा मैं जी। ये भी दीदी मैंने लगता कारण कितना कितने ऐसियां गल्लां सिखाण वाला भी कोई नहीं हैगा, क्योंकि अपने को टाइम ही नहीं किसी ना चंगी संगत करो। जिदा मैं अपनी लाइफ का दसदा, मेरी लाइफ जिन्ने भी, बिल्कुल क्योंकि मेरी लाइफ कुछ ऐसे इंसान ने जिन्हां ने मेरे प्रभाव बहुत मेरे से छड़े, जिन्हां चों बहुत मैं रिस्पेक्ट करदा, प्रमोद कौल सर, मतलब कि ऐसे जी इंसान मेरी जिंदगी च भावे जिन्ने टाइम लिए भी आए ने, पर उन्हां दा प्रभाव उन्हां दे नाल जिन्ना भी टाइम, मतलब कि जी करदा हुंदा सीगा, मैं भी सर को मैं भज्जा जांदा हुंदा सीगा जदों मैनूं टाइम मिलदा सीगा, सर को बह जाना जाके। इस जी संगत भी खत्म हो गई मैं लगता हूं। जी प्रमोद जी का जिथे तक गल है, प्रमोद मिलना, जिस वेले असी मिले और जिस वेले असी लोगों ने इस बारे सोचिया कि असी जिंदगी कट्ठे हुन जी कटनी है, चीजा बहुत मिलदियां जुलदियां सीगियां मिलती जिंदगी दी, है करेक्ट ना। उन्हां दे मतलब उस तरह ही उन्हां दे विचार, उन्हां दा भी जी पासे उस तरह, ओयो ईश नु मनदे सी जेड़े ईश नु मैं मनदी सी। दीदी। मैं क्योंकि इंटरव्यू जड़ी है एक कितना कितने टाइम दी पाबंदी जी आ जांदी है, नहीं ते मुझे लगता कि दीदी गल्लां चलदियां रहनियां चाहीदियां। ते एक मैं ना हमेशा हर को पूछदा हुन्ना कि लास्ट जान जान कोई मैसेज दो, पर मैं लगता पूरी इंटरव्यू मैसेज बोला, पूरी इंटरव्यू सुनो ते पूरी इंटरव्यू च मैसेज ने, ते बहुत काम आन गए जिंदगी जीवन दे लई अज दे समय लई, खास करके फ्रस्ट्रेशंस दा समय आ, हर बंदा फ्रस्ट्रेट बिल्कुल होया। ऐसियां गल्लां सुनिया अज बहुत लोड़ है दीदी। थैंक यू सो बिल्कुल मच, मैं कोटी कोटी प्रणाम करदा थोड़े नाल गल करन दा, मतलब कि मैनू मौका मिलिया, मेरे लिए बहुत वड्डी गल है, बहुत वड्डी गल है, मैं थोड़ी इंटरव्यू कर रहा। सो दीदी टाइम कढ़िया गॉड तुसी, ब्लेस यू, पैरी गॉड पैदा ब्लेस दीदी, यू। मतलब कि थैंक रब यू। तानू सारिया नू और तौफीक दवे, बस मानसिक जड़ा हो है ना, तो सारिया दा बैलेंस रखे संतुलन परमात्मा, बना ते के सारे तुसी जुड़े रहो दे नाल, जुड़े रहो दे चरणा नाल, जुड़े रहो। जी दीदी, थैंक यू बहुत दीदी, बहुत पैरी पैना थैंक यू, दीदी, थैंक गॉड यू, ब्लेस यू, थैंक यू, गॉड ब्लेस, गॉड ब्लेस। थैंक यू। सो जी ये सी खासम खास गलबात दीदी होना ना, दीदी जिन्हां नूं सारे जानदे हैं डॉक्टर जसविंदर नलूला जी। सो बहुत बहुत मजा आया गल्लां पता करके, क्योंकि असीं अज दे समें दे विच कितना कितने फ्रस्ट्रेट होए पए हां, अज दे समें सानूं लगदा भी इह साडे नाल ही हो रिहा, इह पहले दी वी गल्ल है, हर इंसान नूं लगदा मेरे नाल ही इह सब क्यों हो रिहा। पर देखो ओह इंसान ओह शख्सियतां जिन्हां ने इन्नी मेहनत कीती आ, टैलेंट दी जिन्हां दी, मतलब जिहनूं कहिंदे अनहद जिहड़ा टैलेंट आ ओह उहनां दे विच आ, उस तों बाद वी इन्ने हम्बल, नहीं तां असीं दो चीज़ां करदे हां, दो गाने करदे हां जां दो किसे टीवी दे विच आ जाने, मेरे वर्गे कोझे बंदे एक अद्धी शो च एंकर करके अपने आप नूं स्टार समझण लग पैंदे ने, ते ये एहो जे जिहड़ियां शख्सियतां ने परमात्मा दीयां जिहड़ियां इन्ना इन्ना कुछ करके भी अज भी इन्नी हम्बलनेस, इन्ना सिदक, इन्ना ठहराव आ उहनां दे विच, मजा आ गया गलबात करके। ते मैं आस करदा इस इंटरव्यू नूं सुनन तों बाद थोड़ी लाइफ दे विच बहुत सारे चेंजेस आउणगे, खास करके जिहड़े आर्टिस्ट ने जां जिहड़े स्ट्रगलर ने ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸੁਣ ਕੇ ਬਹੁਤ ਮਜ਼ਾ ਆਏਗਾ, ਤੇ ਸਟਰਗਲ ਨੂੰ ਵੀ ਇੰਜੋਏ ਕਰਨਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰਨਗੇ। ਸੋ ਆਪਣੀ ਇੰਜੋਏ ਕਰੋ ਸਟਰਗਲ ਨੂੰ ਵੀ, ਤੇ ਦੀਦੀ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ, ਤੇ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਰਿਸਪੈਕਟਿਡ ਪ੍ਰਮੋਦ ਕੌਲ ਸਰ ਦਾ। ਸਰ ਪੈਰੀ ਪੈਣਾ ਜੀ, ਤੁਹਾਡੇ ਕੋਲੋਂ ਵੀ ਮੈਂ ਲਾਈਫ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਕੁਝ ਸਿੱਖਿਆ ਹੈ, ਤੇ ਅੱਗੇ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਦੋਵਾਂ ਦੀ ਮੈਨੂੰ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਲੋੜ ਰਹੇਗੀ, ਮੇਰੀ ਪੂਰੀ ਟੀਮ ਵੱਲੋਂ ਤੁਹਾਡਾ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ, ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ।